السلام علیکم. نن راغلی یو وری بیا د وړهم ته کوم چې د مش خاص کر د وزیرستان خلک کې د پورا ډېر بهترین پروجیکټ ده. کوم خلک چې په پېښور شي دي یا اورسیز ورونه دي د مش د هغې د پورا دا پروجیکټ ډېر بهترین ده او خاص کر مش یو سپیشل آفر وړی ده د خپل موزس کسټمر د پورا چې په 14 اگست سے به دیتا په هر یو پلاټ باندې जैसे कि अब 14 अगस्त से मेरे सारा बुकिंग वो को आगे बुकिंग मंदे पे 14% डिस्काउंट में तमिल विषय से क्या ख्वाहिशमंद भी को पेशावर से कोई बेहतरीन जई बंदे बेहतरीन लोकेशन को बेहतरीन प्राइस बंदे ते मज़ा का वही ज़रूर शाही और फल बुकिंग वो कई और बुकिंग और मज़ीद मालूमात दे पारा दे आइकॉनिक स्टेट सरा रबेता वो कई या दे मिस ऑफिस विजिट वो कई